एक बार डॉक्टर बोल्या, बोले, "जी, बच्चे को पानी पिलाने से पहले उबाल लेना चाहिए।" उबाल? हाँ जी। वो क्यों अब कर? गबरू बोल्यो, "डॉक्टर जी, उबालने से बच्चा मर तो नहीं जाएगा?" लबरू की माँ बीमार होगी। होगी बीमार। अब लबरू उसने ले गया हॉस्पिटल में। अब डॉक्टर ने जाके देख्या, डॉक्टर ने कह्या, "भाई, दो टेस्ट होंगे।" हाँ, अब लबरू के जोर जोर से रोण लग गया, बोल्या, "हे भगवान, अब के होगा? मेरी माँ तो कति अनपढ़ है।" एक पीसा आला आदमी बोल्या, "आज मेरे पास 14 कार है, 18 दुकानें हैं और चार बंगले हैं, तुम्हारे पास क्या है?" गरीब आदमी बोल्या, "मेरे पास एक बेटा है और जिसकी गर्लफ्रेंड तेरी बेटी है।" आज है नी, मन्ने म्हारी पड़ोसण बोली। अच्छा। बोली, "म्हारे तो बाइक है और स्विफ्ट गाड़ी है।" नू भी बोली? हाँ, "और थारे के है?" फिर मन्ने भी बता दिया। बता दिया? हाँ, मैं कह्या, "भाई, म्हारे दो भैंस है और थारा स्विफ्ट गाड़ी आला ना, दिन के दिन के म्हारे घरे लासी मांगण आया करे।" बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा। अरे बाबा जी, मैं तो खुश हूँ, इसके देख के हो गया? ओहो भाई, इस पे तो कोई भूत का साया है। बाबा जी, न्यू ना बोल, रैपटा मार दूंगी, वो तो मेरा बॉयफ्रेंड है। एक बार एक लड़को लड़की को पीछो करण लाग रह्यो। तू घर में ना जूत बजवा के रहेगा। के बात होगी? तुम्हें पता है, पीछे मेरी माँ आ रही है। अरे, तो हम भी तो खानदानी आशिक हैं। अच्छा। तेरी माँ के पीछे मेरा बाप भी तो आ रहा है।